Dear students and viewers, welcome to new English classes by Ekensher. Dear students, ଆମେ ଆଜି ପ୍ଲସ୍ ଟୁ ସେକେଣ୍ଡ ଇୟର ଅର୍ଥାତ୍ ଓଡ଼ିଶା ବୋର୍ଡ଼ର ପ୍ଲସ୍ ଟୁ ସେକେଣ୍ଡ ଇୟର ଇଂଲିଶ ଦ ନାଇଟିଙ୍ଗେଲ୍ ଆଣ୍ଡ ଦ ରୋଜ୍ ଚାପ୍ଟରର ୟୁନିଟ୍ 4ଟି ପଢ଼ିବାକୁ ଯାଉଛେ। ଆଜି ଆମେ ଦ ନାଇଟିଙ୍ଗେଲ୍ ଆଣ୍ଡ ଦ ରୋଜ୍ର ୟୁନିଟ୍ 4ଟି ପଢ଼ିବା। ଆମେ 1, 2, 3 କଭର୍ କରିସାରିଛେ। ଆମେ ୟୁନିଟ୍ 4କୁ ପଢ଼ିବାକୁ ଯାଉଛେ। ଆମେ ରାଇଟର୍ଟି ଜାଣିନା। ପ୍ରଥମ ରାଇଟର୍ କିଏ? ଅସ୍କାର ୱାଇଲ୍ଡ, ଯିଏକି 1854 ଅର୍ଥାତ୍ 1854 ମସିହାରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। 1900 ଅର୍ଥାତ୍ 1900 ମସିହାରେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିଥିଲେ। ସେ ଏକାଧାରରେ ଜଣେ ପ୍ଲେରାଇଟ୍ ଥିଲେ, ଗିଫ୍ଟେଡ୍ ପୋଏଟ୍ ଥିଲେ, ନଭେଲିଷ୍ଟ ଥିଲେ ଆଣ୍ଡ ସର୍ଟ ଷ୍ଟୋରି ରାଇଟର୍ ଥିଲେ। And he was from Ireland. He was very famous for his stories and novels, and his stories are especially marked by the sparkling wit, genial humor, and an insight thought. I mean, very simply, if you can say, ଯଦି ଆମେ ଏତିକି କଥା ସିମ୍ପଲିରେ କହିପାରିବା, he was very famous for his stories, novels, and his writings. Very wit writing. Humors are there in his writings. Everywhere humors and humors and humors. चलो हमें यूनिट 4 को कवर करिए वर्तमान। And when the moon shone in the heavens, the nightingale flew to the rose tree. When the moon shone in the heavens, अर्थात ଯେତେବେଳେ ଆକାଶରେ ଚନ୍ଦ୍ର ଉଦୟ ହେଲେ in the heavens, the nightingale flew to the rose tree. Nightingale flew to the rose tree. ନାଇଟିଙ୍ଗେଲଟି ଯାଇଥିଲା ବା ଗଲା କାହା ପାଖକୁ? ଟୁ ଦ ରୋଜ୍ ଟ୍ରି, ରେଡ୍ ରୋଜ୍ ଟ୍ରି ଯାହାକି ସେ ପ୍ରମିସ୍ କରିଥିଲା। କେଉଁ ରୋଜ୍ ଟ୍ରି ପୁଣି ସେ ଥିଲା? ରେଡ୍ ରୋଜ୍ ଟ୍ରି, ଯାହାକି ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍ ୱିଣ୍ଡୋ ପାଖରେ ଗ୍ରୋ କରୁଥିଲା। ସେ ପ୍ରମିସ୍ କରିଥିଲା ଆସିବ ବୋଲି, ସେ ଆସିଛି। and set her best against the throne. and set her best against the throne, କହିବା ଅନୁଯାୟୀ, ପ୍ରମିସ୍ ଅନୁଯାୟୀ ତାଙ୍କୁ କୁହାଯାଇଥିଲା ତୁମେ ତୁମର ହାର୍ଟକୁ, ଅର୍ଥାତ୍ ରେଡ୍ ରୋଜ୍ ଟ୍ରି ଗୋଟିଏ କଥା କହିଥିଲା ଯେ ତମେ ଚାହିଁଛ ଯଦି ଗୋଟେ ରେଡ୍ ରୋଜ୍ ତିଆରି କରିପାରିବ, ତୁମକୁ ଗୋଟେ ମୁନଲିଟ୍ ନାଇଟ୍ରେ ଗୀତ ଗାଇ ଗାଇ ତୁମ ହାର୍ଟର ବ୍ଲଡ୍ ଦେଇକି, ଅର୍ଥାତ୍ ତୁମ ହାର୍ଟକୁ ମୋର ଗୋଟେ କଣ୍ଟା ସହିତ, ଥ୍ରୋନ୍ ସହିତ କନେକ୍ଟ କରିକି ରାତି ସାରା ବସିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଉ ସେଇ କଣ୍ଟା ମାଧ୍ୟମରେ ତୁମର ସବୁତକ ରକ୍ତ ମୋ ଭେନ୍ ଭିତରକୁ ଆସିବା ଦରକାର, ଯାହାଦ୍ୱାରା ତିଆରି ହେବ ରକ୍ତ ଗୋଲାପ। ରାଇଟ୍, ସେୟା କରିଥିଲା, ଯାହା ପ୍ରମିସ୍ କରିଥିଲା ସେ କଥା ମାନିଥିଲା। ସେଠି ଯାଇକି ବସିଥିଲା। ସେଟ୍ ହର୍ ବେଷ୍ଟ ଏଗେନ୍ଷ୍ଟ ଦ ଥ୍ରୋନ୍, ଯେମିତି କହିଥିଲା ତା ହାର୍ଟକୁ ଗୋଟେ କଣ୍ଟା ସହିତ, ଥ୍ରୋନ୍ ଆମେ କ'ଣ କହିବା? କଣ୍ଟା, ଗୋଟେ ଥ୍ରୋନ୍ ସହିତ, କଣ୍ଟା ସହିତ ହାର୍ଟକୁ କନେକ୍ଟ କରିକି ବସିଗଲା। ଅଲ୍ ନାଇଟ୍ ଲଙ୍ଗ୍ ସେ ସାଙ୍ଗ, ଅଲ୍ ନାଇଟ୍ ଲଙ୍ଗ୍ ସେ ସାଙ୍ଗ, ରାତି ସାରା, ଅଲ୍ ନାଇଟ୍ ଲଙ୍ଗ୍, ରାତି ସାରା ସେ ସାଙ୍ଗ ସେ ଗୀତ। ସି ମିନ୍ସ ଦ ନାଇଟିଙ୍ଗେଲ୍ ସାଙ୍ଗ with her best against the throne. with her means the nightingales, her best against the throne, अर्थात कंटा सहित कनेक्ट करिकी, तो हार्ट को कंटा सहित कनेक्ट करके राति सारा बसी रही गीत गाई थिला। and the cold crystal moon, and the cold crystal moon leaned down and listened. देखा जाइଥିଲା ସେ ଉଜ୍ଜଳ ତକ୍ତକ କରୁଥିବା, ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଥିବା କ୍ରାଇଷ୍ଟାଲ ମୁନ୍ଟା, ଅତି ଉଜ୍ଜଳ ପରିଷ୍କାର ଦେଖାଯାଉଥିବା ଏଇ ଅତି ପରିଷ୍କାର କ୍ରାଇଷ୍ଟାଲ ମୁନ୍ ଲିନ୍ ଡାଉନ୍, ତଳକୁ ଚାଲି ଆସିଥିଲା। ଲିସିନ୍ ଆଣ୍ଡ ଶୁଣିବା ପାଇଁ, ଶୁଣିଥିଲା ମଧ୍ୟ। ସତେ ଏମିତି ଲାଗୁଥିଲା ସତେ ଯେମିତି ସେ ଗୀତର ମାଧୁର୍ଯ୍ୟ, ଏ ଗୀତର ସ୍ୱର ଏମିତି ଥିଲା, ନିଜେ ବି ମୁନ୍ ରହିପାରିନଥିଲା। ସେ ସତେ ଯେମିତି ତଳକୁ ଓହ୍ଲାଇ ଆସିଥିଲା ଆଉ ଗୀତଟି ଶୁଣୁଥିଲା। All night long she sang, Sara Rati, all night long, Sara Rati, she, the nightingale sang, she means the nightingale sang, Sara Rati nightingale gita gaithila. And the throne went deeper and deeper. Sei throne ta, jo throne ta ta heart se connected se basi thila, contact dhire dhire ta heart part ku bhitor ku hi jautila, deeper and deeper. So what use करछंती? थ्रोन टी कौन होतिला ना एंट्री करथिला कुआड को? डीपर एंड डीपर पार्ट ऑफ द हार्ट, द हार्ट रो गभीरतम प्रदेश को, नहीं इनर पार्ट को, हार्ट रो इनर पार्ट को कंटाटी आस्ते आस्ते प्रवेश करुथिला into her breast, and her life blood ebbed away from her. And her life blood, her means the nightingale's life blood ebbed away from her, ebbed away, ଚାଲି ଯାଉଥିଲା, ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଯେମିତି ପଳେଇ ଯାଉଥିଲା।
ସତେ ଯେମିତି ଏମିତି ଲାଗୁଥିଲା ନାଇଟିଙ୍ଗେଲର ଜୀବନ କଣିକା ଜୀବନ ଶକ୍ତି ଲାଇଫ୍ ବ୍ଲଡ୍ ବୋଲି କମ୍ପେୟାର କରିଛି। କ'ଣ ହେଉଥିଲା ନା ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ତା ପାଖରୁ ଚାଲି ଏଭ୍ରା ୱେ ଫ୍ରମ୍ ହର୍, ତା ପାଖରୁ ଯେମିତି ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ନିସ୍ତରି ଯାଉଥିଲା, ଦୂରକୁ ଚାଲି ଯାଉଥିଲା, ଅର୍ଥାତ୍ ସେ ଆସ୍ତେ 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 ସେ ମରି ଯାଉଥିଲା, ଅର୍ଥାତ୍ ତା ଜୀବନ ଶକ୍ତି ସତେ ଯେମିତି ଆସ୍ତେ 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 ତା ଦେହରୁ ଲୋପ ପାଇବାକୁ ଯାଉଥିଲା, ଏ ଭାବେ ଚାଲି ଯାଉଥିଲା, ରହୁନଥିଲା ପାଖରେ। She sang first of the birth of love in the heart of a boy. She sang first of the birth of love. ସେ ପ୍ରଥମେ ଗାଇଥିଲା, କିଏ ଗାଇଥିଲା ନା ନାଇଟିଙ୍ଗେଲ୍। She sang first of the birth of love. ଏଇ ଲଭ୍, ଏଇ ପ୍ରେମ, ଏଇ ଭଲ ପାଇବାର ସୃଷ୍ଟି କେମିତି ହୁଏ ସେ ତା ବିଷୟରେ ପ୍ରଥମେ ଗାଇଥିଲା। ପଛରେ କୋଉଠି ସୃଷ୍ଟି ହେଇଥିଲା? ଇନ୍ ଦ ହାର୍ଟ ଅଫ୍ ଏ ବୟ ଆଣ୍ଡ ଏ ଗାର୍ଲ। ନାଇଁ, ସେ ୟଙ୍ଗ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ଆଣ୍ଡ ଦ ଲଭର୍, ତା ଗାର୍ଲଫ୍ରେଣ୍ଡ ଭିତରେ ପ୍ରଥମେ ଭଲ ପାଇବାଟି କେମିତି ସୃଷ୍ଟି ହେଇଥିଲା ସେ ପ୍ରଥମେ ସେଇଟି ଗୀତ ଆକାରରେ ଗାଇଥିଲା। And on the topmost spray, ଦେଖାଯାଉଛି on the topmost spray, on the topmost spray, spray means କହିଥିଲି ଦ ଲାଟେଷ୍ଟ ବ୍ରାଞ୍ଚେସ୍ ଅଫ୍ ଏ ଟ୍ରି, ଗୋଟେ ଗଛର ଶେଷତମ ଅଗ୍ରଭାଗ ବ୍ରାଞ୍ଚଟି କହିପାରିବା। ସ୍ପ୍ରେ ମିନ୍ସ ଲାଷ୍ଟ, ମାନେ ବ୍ରାଞ୍ଚର ଶେଷ ଶିଖାଟା କହିପାରିବା, ନାଇଁ କି ଗୋଟେ ଗଛର ଗୋଟେ ଡାଳର ଶେଷ ଶିଖାଟା ଯେଉଁ କହନ୍ତି ବ୍ରାଞ୍ଚ, ଶେଷ ବ୍ରାଞ୍ଚଟା ସବୁଠାରୁ ସରୁ ବା ଡେଙ୍ଗାତମ ଯେଉଁଟା କହିଛି ସ୍ପ୍ରେ ବ୍ରାଞ୍ଚରେ ଅଫ୍ ଦ ରୋଜ୍ ଟ୍ରି। ଦେ ଆର୍ ବ୍ଲୁଜୁମ୍ଡ ଏ ମାର୍ଭଲସ୍ ରୋଜ୍। ଦେୟାର ବ୍ଲୁଜୁମ୍ ମିନ୍ସ ପ୍ରଫୁଲ୍ଲିତ ହେଇଥିଲା, ଫୁଟିଥିଲା, ଫୁଲଟି ଫୁଟିଥିଲା। ମାର୍ଭଲସ୍ ରୋଜ୍, ଆମେ ଜାଣିଛେ ସେଇ ରୋଜ୍ କଥା କୁହାଯାଇଥିଲା। ମାର୍ଭଲସ୍ ମାନେ ଦେଖିଲା ଭଳି, ଅତି ସୁନ୍ଦର, ଗର୍ଜିୟସ୍, ମୋଷ୍ଟ ବ୍ୟୁଟିଫୁଲ୍, ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ରୋଜ୍ଟିଏ ଫୁଟିଥିଲା। ମାର୍ଭଲସ୍ ରୋଜ୍ କ'ଣ ହେଇଥିଲା ନା ଗୀତ ଗାଇଥିଲା ସେ ଗଛର ସବୁଠାରୁ ଡେଙ୍ଗା ବା ସବୁଠାରୁ ଉଚ୍ଚତମ ଶାଖାରେ ସ୍ପ୍ରେରେ ଗୋଟେ ରୋଜ୍ ଫୁଟିଥିଲା, ଯାହାକି ଅତି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଥିଲା। ମାର୍ଭଲସ୍ ରୋଜ୍ ବୋଲି କହିଛି ସେ। ପେଟାଲ୍ ଫଲୋଇଂ ପେଟାଲ୍, ପାଖୁଡ଼ା ପରେ ପାଖୁଡ଼ା, ନାଇଁ, ପେଟାଲ୍ ଫଲୋଇଂ ପେଟାଲ୍, ପାଖୁଡ଼ା ପରେ ପାଖୁଡ଼ା। ଆଜ୍ ସଙ୍ଗ ଫଲୋଡ୍ ସଙ୍ଗ, ଯେମିତି ଗୀତ ପରେ ଗୀତ ସେ ଗାଇ ଚାଲିଥିଲା। ନାଇଟିଙ୍ଗେଲ୍ ଯେମିତି ଗୀତ ପରେ ଗୀତ ଗାଇ ଚାଲିଥିଲା, ଠିକ୍ ସେଇଭଳି ଏଇ ଗୋଲାପ ଫୁଲଟିର ପାଖୁଡ଼ା ପରେ ପାଖୁଡ଼ା ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି ହେଇ ଚାଲିଥିଲା। ପେଲ୍ ୱାଜ୍ ଇଟ୍ ଆଟ୍ ଫାଷ୍ଟ, ପେଲ୍ ଟିକେ ସଫେଦ ଲାଗୁଥିଲା, ମାନେ କଲର୍ ନଥିଲା କିଛି, ଯେହେତୁ ରେଡ୍ ଗୋଲାପ ହେଲେ ବି ଟିକେ ପେଲ୍ ଲାଗୁଥିଲା, ରକ୍ତ ଶୂନ୍ୟ ଅବସ୍ଥା ଲାଗୁଥିଲା, କାରଣ ଏବେ ସୁଦ୍ଧା ନାଇଟିଙ୍ଗେଲ୍ ହାର୍ଟର ବ୍ଲଡ୍ ଗଛରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ପହଞ୍ଚି ପାରିନାହିଁ, ସେଥିପାଇଁ ସେ ପ୍ରଥମେ ଫୁଲରେ କ'ଣ ଲାଗୁଥିଲା ଟିକେ ପେଲ୍ ଲାଗୁଥିଲା, ସଫେଦ ଲାଗୁଥିଲା, ଟିକେ ଲାଲ ରଙ୍ଗ ନଥିଲା। ଆଟ୍ ଫାଷ୍ଟ ଆଟ୍ ଦ ମିଷ୍ଟ ଦ୍ୟାଟ୍ ହଙ୍ଗ୍ସ ଓଭର ଦ ରିଭର, କେମିତି ଦେଖାଯାଉଥିଲା ଯେମିତି ମିଷ୍ଟ ହଙ୍ଗ୍ସ ଓଭର ଦ ରିଭର, ଯେମିତିକି ନଦୀରେ ଶୀତ ଦିନ ହେଉ ବା କାକର ପରିବା ସମୟରେ ଏକ୍ଜାକ୍ଟ ଦେଖାଯାଏ ଯେମିତି ମିଷ୍ଟ ଘୋଡ଼େଇକି ରଖିଯାଇଥାଏ, ସେମିତି ଟିକେ ଦେଖାଯାଉଥିଲା। ତା ଅର୍ଥ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଫୁଲଟି ଲାଲ ଦେଖାଯାଉନଥିଲା, ମିଷ୍ଟ କଲର୍ ଲାଗୁଥିଲା। ଯେମିତି ଯେଉଁ ମିଷ୍ଟ ଗୁଡ଼ା କ'ଣ ହୁଏ ନା ଭୋର ଭୋର ପାହାନ୍ତା ସମୟରେ, ଶୀତ ସମୟ କହିପାରିବା, ବା କାକର ପରିବା ସମୟରେ ଦେଖାଯାଏ, ଦୂରକୁ ଚାହିଁଲେ ଟିକେ ସଫେଦ ଲାଗେ, ଏକ୍ଜାକ୍ଟଲି ପରିଷ୍କାର ଲାଗେ ନା, ଧୂଳିଆ ଧୂଳିଆ ଲାଗୁଥିବ, ସେମିତି ଦେଖାଯାଉଥିଲା। ଟିକେ ମିଷ୍ଟ ଯେମିତି ହାଙ୍ଗ କରିକି ଥାଏ, କୁହୁଡ଼ି ବା କାକର ଟାଇପ୍ର କହିପାରିବା, ସେଗୁଡ଼ାକ ଟିକେ ଯେମିତି ସମୁଦ୍ର ନଦୀରେ କୁହୁଡ଼ି ମାନେ ପୂର୍ବରେ ନଦୀ ଉପରେ ଯେମିତି ଝାମ୍ପି ହେଇକି ରହିଥାଏ ବା ଘୋଡ଼େଇ ହେଇକି ରହିଥାଏ, ସେମିତି ଦେଖାଯାଉଥିଲା। ସେଇ କଲର୍ ଏକ୍ଜାକ୍ଟଲି ସେଇ ମିଷ୍ଟ କଲର୍ ଲାଗୁଥିଲା। ମିଷ୍ଟ ମାନେ ଆମେ ନର୍ମାଲି ସେଇ ମୁକ୍ତାକାର ଯେଉଁଟା କ'ଣ ଦେଖାଯାଉଛି କହିପାରିବା, ସେଇ ଏଇ ଯେଉଁ ଆମର କୁହୁଡ଼ି ଟାଇପ୍ର ହେଇପାରିବ ଏକ୍ଜାକ୍ଟଲି, କିନ୍ତୁ କୁହୁଡ଼ି ନୁହଁ, କାକର ବିନ୍ଦୁ ହେଇପାରିବ, ଏଇ ସେନ୍ସରେ ବୁଝିପାରିବା ଆମେ ଠିକ୍ରେ। ଯେମିତିକି ନଦୀ ଉପରେ ସେ ହାଙ୍ଗି ମାନେ ଘୋଡ଼େଇକି ରହିଥାଏ, ସେଭଳି ଦେଖାଯାଉଥିଲା। ବଟ୍ ଦ ଟ୍ରି କ୍ରାଏ ଟୁ ଦ ନାଇଟିଙ୍ଗେଲ୍, କିନ୍ତୁ ଦ ଟ୍ରି କିଏ ଏଠି? ଦ ରେଡ୍ ରୋଜ୍ ଟ୍ରି କ୍ରାଏ ଟୁ ଦ ନାଇଟିଙ୍ଗେଲ୍, ସେ ଚିତ୍କାର କରିକି କହୁଥିଲା, କ'ଣ କହୁଥିଲା? To press closer against the throne, please, press closer against the throne, କଣ୍ଟା ସହିକୁ ଆଉ ଟିକେ ପ୍ରେସ୍ କରିକି ବସ, ନାଇଁ, ସେ କ'ଣ କହୁଥିଲା? କଣ୍ଟାକୁ ଟିକେ ଆଉରି ପ୍ରେସ୍ କରିକି ତମ ହାର୍ଟ ସହିତ ଜୋରକି ପ୍ରେସ୍ କରିକି ବସିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। ପ୍ରେସ୍ କ୍ଲୋଜର ଲିଟିଲ୍ ନାଇଟିଙ୍ଗେଲ୍ କ୍ରାଏଡ୍ ଦ ଟ୍ରି, ପ୍ରେସ୍ କ୍ଲୋଜର, ଆଉ ଟିକେ ଜୋରକି ପ୍ରେସ୍ କର। ଲିଟିଲ୍ ନାଇଟିଙ୍ଗେଲ୍ କ୍ରାଏଡ୍ ଦ ଟ୍ରି, ଚିତ୍କାର କରୁଥିଲା, ଆଉ ଟିକେ ପ୍ରେସ୍ କରିକି ବସ। or the day will come, otherwise the day will come, dinati ଆସିଯିବ, before the rose is finished, rose is finished, সেই ଲାଲ ଫୁଲଟି ତିଆରି ହେବା ପୂର୍ବରୁ ଦିନ ଆସିଯାଇଥିବ, ଆଉ ରୋଜ୍ ଟ୍ରି ଲାଲ ଗୋଲାପ ସୃଷ୍ଟି କରିବା ସମ୍ଭବ ହେଇପାରିବ ନାହିଁ। ତାର ତ ଗୋଟିଏ ଜିନିଷ ପ୍ରବର୍ତ୍ତନ ଅଭାବ ପଡ଼ୁଛି ସେଠି, କ'ଣ ନା ବ୍ଲଡ୍ ଠିକ୍ରେ ବର୍ତ୍ତମାନ ରୋଜ୍ ଟ୍ରିର ଭେନ୍ ଭିତରେ ପ୍ରବାହିତ ହେଇପାରୁନାହିଁ, ଯେଉଁଥିପାଇଁ କି ରୋଜ୍ ଟ୍ରି ବାରମ୍ବାର କହୁଛି ଯେ ଟିକେ ପ୍ରେସ୍ କରିକି ସହିତ ବସ, ଯେମିତିକି ସବୁ ବ୍ଲଡ୍ ଅତି ସହଜରେ
ତାଙ୍କ ଭେନ୍ ଭିତରକୁ ଆସିପାରିବ। So the nightingale pressed closer against the throne. ପୁଣି କଥା ମାନିକି ନାଇଟିଙ୍ଗେଲ୍ କ'ଣ କଲା? Pressed closer against the throne. ଥ୍ରୋନ୍ ସହିତ ଆହୁରି କ୍ଲୋଜ୍ ହେଇକି ବସିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କଲା, ଯେମିତିକି ଥ୍ରୋନ୍ଟି ତା ଡିପର ପାର୍ଟକୁ ଆହୁରି ଯିବ। ଦ ଲାଉଡର ଆଣ୍ଡ ଲାଉଡର ଗ୍ରିଭ୍ ହର ସଙ୍ଗ। ଦେଖାଯାଉଥିଲା ଲାଉଡର ଆଣ୍ଡ ଲାଉଡର ଗ୍ରିଭ୍ ହର ସଙ୍ଗ। ତା ଗୀତଟି ଆହୁରି ଅଧିକ ଚିତ୍କାର କଲା ଭଳି ଶୁଭୁଥିଲା, ବଡ଼ ହେଇଯାଉଥିଲା, ଲାଉଡ ସାଉଣ୍ଡ ଭଳି ଶୁଭୁଥିଲା। ଗୀତର ସ୍ୱର ବୋଧେ ସେତେବେଳକୁ ଆଉ ନଥିଲା, କିନ୍ତୁ ଲାଉଡର ହେଇଯାଉଥିଲା। ଏକ୍ଜାକ୍ଟଲି ମ୍ୟୁଜିକ୍ ରହୁନଥିଲା, ଗୀତଟି କିନ୍ତୁ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଅତ୍ୟଧିକ ସାଉଣ୍ଡ ପ୍ରକାଶ ଭଳି ଲାଗୁଥିଲା ଯେମିତି। For she sang of the birth of a passion. For the sang, she means the nightingale sang of the birth of a passion in the soul of a man and a maid. नहीं, sang the birth of a passion. प्रथमे जो passion, आग्रह, interest, मन भितर गोटे लुकायित इच्छा शक्ति नहीं, passion टा थिला मन भितर in the soul of a man and a maid. Man किए the young child, the young student, and maid हला से ता lover अर्थात ए यंग स्टूडेंटर गर्लफ्रेंड जहाँ आम कहीपर यहाँ केमी प्रथम से प्रथम कौ गीत गाई नाइटिंगेल ना प्रथम केमी मैन एंड मैन अर्थात यंग स्टूडेंट एंड द गर्लफ्रेंड मन भितर सोल रे ये पैशन टी क्रिएट होता भल पाइबार पैशन इच्छा बा आग्रहटी प्रथम केमी सृष्टि होता से कथा से प्रथम गाइला। देखा तापर कौन कर एंड डेलिकेट प्लस ऑफ पिंक came into the leaves of the rose. तापर देखा जाए जोटा कौन है the delicate flush of pink came in the leaves. अच्छा देखा दूसरी पत्र गुड़िक, हाँ पत्र गुड़िक गोटे डेलिकेट पिंक कलर फ्लश लाजे लाजे लाजिला भली, हाँ पिंक कलर गोटे आसी जाऊँगी परिवर्तन देखा पत्र गुड़िक डेलिकेट केम इन द लीव्स ऑफ द रोज। हाँ गछर पत्र गुड़ाक सामान्य परिवर्तन देखा दूसरी पे गोटे कन्फ्यूज लगे ये वर्ड टी ठीक अच्छे कि नहीं। केम इन द लीव्स एंड ए डेलिकेट फ्लश ऑफ पिंक केम इन द लीव्स। जो लीव्स वर्ड यूज करा लीव्स वर्ड बदल बोधे मु भावुची हो पारे मु संपूर्ण ठीक न हो पारे कि मत लगुच लीव्स बदल पेटाल्स होता बोध हुए ठीक थिला कारण लीव रे परिवर्तन से आम किसी काम नाला परिवर्तन क्या पाखे आवश्यक पड़ता ना पेटाल गुड़ाक आस्ते आस्ते परिवर्तन दरकार पड़ता। एक्जाक्टली जहाँ भी हो जहाँ भी लेखा से बाहर कर आस्ते आस्ते देखा जाए पत्र गुड़िक सामान्य परिवर्तन डेलिकेट पिंक आसी जाऊँगी पिंक कलर आसी जाऊँगी आस्ते आस्ते सुकोमल सुंदर लगुच देखापी पिंक कलर आसी जाऊँगी लाइक द फ्लश इन द फेस ऑफ द ब्राइडग्रूम। फ्लश लाज नहीं टिके लाज, हाँ लाजुकला भाव फ्लश इन द फेस ऑफ द ब्राइडग्रूम जेमिति की ब्राइडग्रूम रो फेस रे थिबा फ्लश टिके कलरफुल लगे टिके जहाँ आम जानचे फ्लश कलर कही पारिबा जेनुअल कथा नहीं कि से फ्लश जेमिति टिके लाजे लगी थिबा कलर सेंस कर बुझा जाई परिबो सेमिति जेमिति लागुथिला डेलिकेट फ्लश ऑफ पिंक फ्लश इन द फेस ऑफ द ब्राइडग्रूम व्हेन ही किसेस द लिप्स ऑफ द ब्राइड। हाँ जिते बड़े से kisses the lips of the bride जेते से means the maybe the young student the man नहीं कि kisses the lips of the bride जेते से bride को किस करिया को जाउता है सेते बेले जो लाज कोला मुहर एक्सप्रेशन गोटे सते सेमिते लागुथला जे लाजई नहीं प्रथमे किसटी पाइला बेले ब्राइड जेमिते मुहरे गोटे लाजुकला स्वभाव रखी था एक्जाक्टली सेमिति लाजई करी सेते पत्र गुड़िक सेमिति आस्ते आस्ते कलर परिवर्तन हो जाउथला। But the throne had not yet reached her heart. But the throne एबे तो सत्य मध्य एबे बा एते सत्य मध्य एते घटना घटीगला अर्थात ब्लड आस्ते आस्ते जाऊला फूल भी आस्ते आस्ते फुटबार आरंभ कर सारी लाजे लाजी तार पाखड़ा पर पाखड़ा पत्र परिवर्तन आरंभ कलानी तथापि एबे मध्य द थ्रोन had not yet reached her heart. her heart means the nightingale heart नहीं एबे पर्यंत नाइटिंगेल हार्ट को कंटाटी संपूर्ण भाव में प्रवेश करी पारी नाही। सो द रोजेस हार्ट रिमेन्ड व्हाइट। सो द रोजेस हार्ट रिमेन्ड व्हाइट जोटी पाई कि रोजर हार्ट मध्य व्हाइट होगी रहीगला संपूर्ण लाल कलर हो पारा ना कारण ब्लड एबे सुधा मध्य हार्ट को प्रवेश करना। फॉर ओनली ए नाइटिंगेल्स हार्ट ब्लड for only a nightingale's heart blood nightingale heart blood ही can crimson the heart of the rose गोटे रोज हार्ट को क्रिमसन कलर करी पारिबो सफेद लाल कलर गाढ़ लाल कलर करी पारिबो माने पड़े क्रिमसन कलर को समयटा सूर्य जिते बेले पश्चिम आकाश रे उदय हो पश्चिम आकाश रे अस्त हो जाती एक्जाक्टली से ही समयटा जो लाल कलर देखा जाए क्रिमसन कलर बोली कह जाए अर्थात
गाढ़ लाल मध्य कहुए डीप लाल मध्य कहीपर अर्थात एबे पर्यंत एबे सुधा जेहेतु नाइटिंगेल हार्टर ब्लड संपूर्ण भाव में नाइटिंगेल थी सबू तक ब्लड जेहेतु रोज ट्री पाखे रेड रोज ट्री पाखे पहुँची पारि ना जो कि रोज ट्री जो तैयारी होती लाल गोलाप बा रेड रोज ट्री जो तैयारी होती से हार्ट पार्ट में सफेद अंश रोचे अर्थात संपूर्ण लाल हो पारि नाही। And the tree cried to the nightingale to press closer against the throne. पुणी कौन कला आउ थे टी चित्कार करला नाइटिंगेल दीदी जेते शीघ्र संभव जेते जोर पारुच प्रेस क्लोजर अगेंस्ट द थ्रोन थ्रोन सहित जेते अधिक हो पारे प्रेस करिया पे चेष्टा कर प्रेस क्लोजर अगेंस्ट द थ्रोन प्रेस क्लोजर लिटिल नाइटिंगेल क्राइड द ट्री पुणी चित्कार आहुरी प्रेस कर आहुरी अधिक प्रेस करके बस or the day will come before the rose is finished. Day will come dinati ଆସିଯିବ ବା ଆରମ୍ଭ ହେଇଯିବ before the rose is finished. ରୋଜଟି ଶେଷ ହେବା ପୂର୍ବରୁ ଦିନ ଆସିଯାଇଥିବ ଆଉ ରୋଜ ତିଆରି ହେଇପାରିବ ନାହିଁ। So the nightingale pressed closer against the throne and the throne touched her heart. ଏବେ କ'ଣ ହେଲା नाइटिंगेल प्रेस क्लोजर अगेंस्ट द थ्रोन नाइटिंगेल आउ थे अधिक प्रेस करके हार्ट को थ्रोन तो बस आरंभ कला बसिला एंड द थ्रोन टच हर हार्ट देखागला थ्रोन टी तार हार्ट को टच कर हार्ट डिपेस्ट पाखे पहुँची पारी एंड फायर्स पैंग ऑफ पेन शूट थ्रो हर फायर्स पैंग ऑफ पेन पैंग ऑफ पेन जंत्रणा पैंग भी छटपट हवा है ना कि थर थर टे थरी उठा भय जंत्रण थरी उठला फायर्स अति जंत्रणादायक फायर्स पैंग ऑफ पेन अति जंत्रणादायक फायर्स पैंग ऑफ पेन नहीं पैंग माने फीलिंग ऑफ समथिंग जस्ट लाइक कुंठित भाव कहीपर बाबा शेष जो कहते अति निर्दय भाव दुख लगुला अति जो कहते मर्मचित्कार आत्मचित्कार आसी आपे आपे सुट थ्रो हर आत्मरू बाहरी आसला मन भर हृदय बाहरी आसला सबुठारू जर्जरित जंत्रणादायक स्वर जर्जरित स्वर अति दुखद जंत्रणा छटपटर स्वर बाहरी आसला जमी मध्यम बिटर बिटर वाज द पेन जंत्रणा बढ़ी बढ़ी चलता बिटर बिटर वाज द पेन टा आहुरी आहुरी जंत्रणादायक हो उठिला अत्यधिक जंत्रणादायक हो उठिला एंड वाइल्डर वाइल्डर ग्रीव हर सॉन्ग आता गीतटी मध्य वाइल्डर हो जाउथिला अर्थात आउ स्वर नथिला गीतर स्वर आउ नथिला जो स्वर से गीत गाइबा आरंभ करिथिला से गीतर स्वर आउ नाही सॉन्ग फॉर द शी sang of the love that is perfected by death नहीं से गाउथला कौन गाउथला से sang the love that is perfected by death जो गीत कौन होइथिला परफेक्टेड बाय डेथ अर्थात जो गीत से गाउथला जो लव संगीत से गाउथला से जो लव संगीत गाउथला सॉन्ग ऑफ द लव दैट इज परफेक्टेड बाय डेथ जहाँकि डेथ द्वारा ही परफेक्ट होइथिला ऑफ द लव दैट डाइज नॉट इन टर्म से लव कथा से कहूले दैट इज डाइज नॉट इन द टर्म जो लव की टर्म रे मरे नाही अर्थात मनीष मरीगला परे टर्म बा समाधि रे रहे टर्म समाधि से भल पाइबा केबे भी टर्म रे मध्य मरे नाही आमे भला बे जानिचे जे ताजमहल कथा मने पकेबा पिला माने जे ताजमहल टी किए शाहजहां मुमताज महल पई तैयारी करथिले मने पकाओ से शाहजहां नहंती मुमताज मध्य नहंती कि ता भल पाइबा स्मरण स्मृति आदि पर्यंत सेमिति रहिची से पासे गोटे वार्ड यूज करथिले of the love that never dies at the term प्रकृत भल पाइबा केबे भी कौन सी परिस्थिति रे मरी जारे नाही एपन कि मनुष्य मरीगला पर भी तांका भल पाइबा तांकर प्रेम तांका भल पाइबा केबे भी मरी जाएनी एपरिकी मशाणी भूरे नुहे बा समाधि रे मध्य भल पाइबा मरे नाही and the marvelous rose became crimson like the rose of the eastern sky नहीं तो मार्भलस रोज से सुंदर रोज फुल कौन होता आस्ते आस्ते बिकम क्रिमसन कलर हो गला दृढ़ लाल हवा गाढ़ लाल आसी जाइला लाइक द रोज ऑफ द ईस्टर्न स्काय नहीं सत जमी लगुला कौन रोज ऑफ द ईस्टर्न स्काय पूर्वाकाशर पूर्वाकाशर गोटे सुंदर रोज भली हो पारे सूर्यालोक बा सूर्य को बोधे कंपेयर कर कह जाए रोज ऑफ द ईस्टर्न स्काय आम देखीजे जमीक पूर्व आकाश सकाल बेलू सूर्य अवस्था थाए एक्जाक्टली सेमती गाढ़ लाल देखा जाता किए से रोज टी बट द नाइटिंगेल्स वॉइस ग्रू फेंटर एंड हर लिटिल विंग्स बिगन टू बीट
बट द नाइटिंगेल्स भॉइस अर्थात देखा जाଉଛି नाइटिंगेल भॉइस टी ग्रीव फेंटर माने ग्रीव अर्थात फेंट हो जाउथला अर्थात फेंट माने क्षीण हो जावा नहीं ग्रीव फेंटर आस्ते आस्ते नाइटिंगेल भॉइस टी क्षीण हो उठुला स्वल्प शुभुला ठीक रे शुभु नथिला एंड हर लिटिल विंग्स बिगन टू बीट अब देखा कौन तार लिटिल विंग गुड़ाक आस्ते आस्ते बीट कराक आरंभ करते नहीं सते जमी तार जीवन नाटिका आस्ते आस्ते ता देहरु बाहरी जाउची से विकल रे आत्म ताको कला बेल को होते छटपट बिगन टू बीट एंड हर आईज बिकम डीम एवं तार हर मीन्स द नाइटिंगेल्स नहीं कि हर आईज बिकम डीम ता आई गुड़ाक आस्ते आस्ते कौन डीम हो जाऊला कहुए जे मनुष्यर शेष निश्वास गला बेल को ठीक रे किसी देखा जाऊ न था एक्जाक्टली बोधे से नहीं नाइटिंगेल आखि गुड़िक आस्ते आस्ते डीम हो जाइए फेंटर एंड फेंटर ग्रीव हर सॉन्ग फेंटर एंड फेंटर ग्रीव हर सॉन्ग अर्थात देखा जाऊला हर सॉन्ग नाइटिंगेल सॉन्ग नहीं आस्ते आस्ते नाइटिंगेल सॉन्ग टी गीत टी फेंट हो जाता क्षीण हो जाता आ पूर्व भली शुभु नाला एंड सी फेल समथिंग चोकिंग हर इन हर थ्रोट नहीं सी फेल्ट आई मीन द नाइटिंगेल फेल्ट समथिंग चोकिंग किसी गोटे चोक करूला हर इन हर थ्रोट ता गलारे ता बेकरे किसी गोटे चापी जमीक धरी पकईलानी ताको एमती किसी अनुभव होता सते जमी कहीं गोटे किसी गोटे जिनिस ता गला को बेक को चापिकी धरलानी सी आउ ठीक रे कथा कही पारिबो नाही देन सी गेव वन लास्ट बट ऑफ म्यूजिक गेव वन लास्ट बस्ट ऑफ म्यूजिक तापर देखा जाइतला सी द नाइटिंगेल लास्ट बस्ट ऑफ म्यूजिक अर्थात शेष चित्कार करितला गीतटी गाया पई संपूर्ण शेष चेष्टा सी करथिला अर्थात लास्ट बस्ट ऑफ म्यूजिक यथासंभव जिते जोर हो पारे जेमिति हो पारिबा कथा से तार शेष पदटी गाया पई चेष्टा करथिला लास्ट बस्ट ऑफ म्यूजिक रेड रोज हार्ड इट और लाल गोलापटी शुणीथिला कथा इट मीन्स लास्ट बस्ट ऑफ म्यूजिक द सॉन्ग आई मीन शेष पदटी नहीं शेष पदटी मध्य किए शुणीथिला रेड रोज हार्ड इट मीन्स किए द रेड रोज शुणीथिला एंड इट ट्रेम्बल्ड ऑल ओवर द स्काई इट ट्रेम्बल्ड ये थरी उठला ऑल ओवर द स्काई एंड ओपन इट्स पेटल्स टू द कोल्ड मॉर्निंग एयर अब खोली जाइथिला कौन खोले ओपन इट्स पेटल्स पेटाल गुड़िक आस्ते आस्ते खोली जाइथिला कुआड़ को एंड पेटल्स टू द कोल्ड मॉर्निंग एयर सकाळ से सुशीतल पवन सहित फूल गुड़िकर पेटाल सब संपूर्ण भाव ओपन हो जाता से लाल गोलापटी संपूर्ण भाव में कौन हो जाता ओपन हो जाता खोली जाइथिला लुक लुक क्राइड द ट्री द रोज इज फिनिश्ड नाउ लुक लुक देख देख क्राइड द ट्री गछटी चित्कार कर अरे भाई देख द रोज इज फिनिश्ड रोज टी संपूर्ण हो सारी बट द नाइटिंगेल मेड नो आंसर किंतु नाइटिंगेल मेड नो आंसर कौन सी कथार उत्तर दे नथिला जेतेबेले ताकू नाइटिंगेल रोज टी कहूला देख देख रोज टी संपूर्ण हो सारी ये प्रश्नर ये कथार उत्तर किसी भी दे नथिला किए नाइटिंगेल बिकॉज शी वाज लाइंग डेड इट फॉर मीनिंग आसीबो बिकॉज शी वाज लाइंग डेड से मृत हो पड़ी सारी थिला for she was lying dead in the long grass with the thorn in her heart तो हार्ट रे कंटाटी लगी रही और से मरिकी से गछ तले ही पड़ी थिला तो स्टूडेंट्स द स्टोरी ओवर आई मीन यूनिट 4 इज ओवर स्टूडेंट माने मो चैनल के सुधा सब्सक्राइब करना से एडवाइस कि जिते शीघ्र संभव चैनल सब्सक्राइब कर बेल आइकन को क्लिक करूँ जमीक पठा सब इंपोर्टेंट वीडियो तुम मैंने पाइपर थैंक यू स्टूडेंट्स।